दोस्तों ये उस्ताद बुखारी जो नज़म है जैं बि हारी मज़ूरन जी बेहतरीन तर्जमानी कई है। असीं वतन जा मज़ूर हारी खिज़ा कढूं था बहार बणजी घिटी घिटी अॼु गुलन सां वासी पखी पखी वही पुकार बणजी मतां खिमण को खरो जलाए मतां ककर को गड़ो वसाए हितां जी हर शइ हसीन आहे वसो वसो पर मल्हार बणजी कसीअ कसीअ ते मुंहं ठही विया बने बने ते मुंह ठही विया कसीअ कसीअ ते कदम खुपी विया सले सले ते सफ़ा ॼमी विया नंढा वॾा जान निसार बणजी असीं वतन जा मज़ूर हारी खिज़ा कढूं पिया बहार बणजी। किथे मिलुनि में पघर वहायूं किथे बनिन में कढ़ी कमायूं किथे मिलुनि में पघर वहायूं किथे बनिन में कढ़ी कमायूं निराड़ साड़ियूं लुहार बणजी कंडा लताड़ियूं धनार बणजी असां वतन जा मज़ूर हारी खिज़ा कढूं था बहार बुधो कन ॾेई अदा देसवासी थिया ॾाढा आहियूं ॾुखिया देसवासी घुली वाव अहिड़ो वियो आहे खिज़ा जो रही आहे बहारी नका देसवासी रुगो अगवा धाड़ा कतुल जाम जारी वही थी ॼण करबो भला देसवासी रुगो अगवा धाड़ा कतुल जाम जारी वही थी करबो भला देसवासी हिते गभे लाइ सिकनि था ग़रीबनि जा ॿार हुते ॿोड़ ताज़ा पुलाव देसवासी ख़ुदा सां बि शिकवो इन ई ॻाल्हि ते आहे कनखे ड्रव ॾाढा के बुखिया देसवासी ज़ुल्म पिया सहूं था न कुछूं ऐं पुछूं था ज़ुल्म पिया सहूं था न कुछूं ऐं पुछूं था आहियूं ॼण बेज़ुबाना ढगा देसवासी हक़ जे घुरूं था त हथ आहे ज़ुबा में हक़ जे घुरूं था त हथ आहे ज़ुबा में ज़हर जा बि पियूं पिया वटा देसवासी दर्दनि जूं दाहूं जे कंहिं वटि कयूं था उहो बि ॾिए थो घुटा देसवासी ॿुधो कन ॾेई इहे अदा देसवासी कयूं माठ त मुशरक पुछूं पिया त काफ़र कयूं माठ त मुशरक पुछूं पिया त काफ़र आहियूं हर तरह खां मुठा देसवासी ॿुधो कन ॾेई इहे अदा देसवासी थिया ॾाढा आहियूं ॾुखिया देसवासी। ग़ज़ल जो चवे थो क़ौमी को शाइर ग़ज़ल जे चवे थो क़ौमी को शाइर उहो बि थो माणे सज़ा देसवासी सुख जो समो अॼु आणे को मौला घुरूं हाणे गॾिजी दुआ देसवासी मिठाइयूं विरहायूं ख़ुशियूं बि मल्हायूं मिले का बहारी सफ़ा देसवासी कई पार्टियूं कई लीडर बणिजी विया कई पार्टियूं कई लीडर ठही विया ठिकर पिया था ठहिजे कनि ठला देसवासी दिलशाद बंदि कर तूं जज़्बात खे मतां थिए को मूं ते ख़फ़ा देसवासी। दोस्तों अस्सलाम वालेकुम।